कौन चीज होला सलवारवा के नीचे जे होला लइकियन के खास ये देवरू होला अच्छा ठीक है भौजी ला बताओ तनी सुना बतावा। और पहिरे पायल सलवारवा के नीचे समझ में आयल भौजी? अरे हाँ हो तू तो बता देला हो। देखो और पहिरे पायल सलवारवा के नीचे जवन होला लइकियन के खास ये भौजी होला लइकियन। कौन चीज होला सलवारवा के नीचे जे होला लइकियन के खास ये देवरू होला